रह गे। कहाँ गे रेहेस दई, आज नवा नवा दिखथस तैं ह? ओहो, पंचायत तनिया कोई नहीं, तहन सुत गे रहे रे, पंचायत। हे भगवान, दिन भर सुतत हे, रात भर सुतत हे, तब भी से के नींद ह पूरा नहीं होत हे। हाँ। मैं तोला पूछथों, दशहरा के दिन एक एक घाव रावण के साथ हमर घर के कुंभकर्ण ल घलो मार देतिस, हैं? फेर का होगे? ओ घर में नौकर तो लगाए हों भाई। त कहाँ हे नौकर हा? का होगे? ये दे या काम बुता में मोर एक मदद करही दे कहिके एक झन नौकर ला लगवा रहे हों। हाँ। रोज के नखरा, हर महीना के महीना पैसा ले बर जानथे अउ ढंग से तो एक दिन काम बुता ला करे बर आतिस हे। पूरा पंचायत के सरपंचिन के हाथ लागे सरी काम बुता ला मैं हा करों कहिके। त मैं हा करहूँ, अइसे बता सकते हो? पैसा ला नौकर हा लेथे तो काम ला तो करना चाहिए ईमानदारी से, हैं? हाँ। अउ तोर दू झन लइका, एक झन तो मोर बात ला मानतिस हो, खाली मोबाइलेच में खुश रही हो, काले कुछ हो। रा ले ले रे, ओ नौकर लान धर, ओकर मजा मैं बताहूँ, अइसे कर मोंगरा, थक थुका के हाँ, चाय वाय पी ला, ठीक हे? चाय पी ली? हाँ, हाँ। ले लात हूँ जी। हाँ, जल्दी लात रे। ओती पंचायत तनी जाबे, ओती किटिर काटा रहे, ओती घर तनी आबे। का कहेस? एक दिन घर के काम बुता ला करके देखतेस ना, तो तोर सब हेकड़ी हा निकल जातिस, समझ गे? धर लोटा में पी ले, नहीं हे वो बर्तन। अब कुछ नहीं मिले तोला रे। सरी बर्तन मन ला मांजे बर राखे हों, गंदा परही कहा था तो। पी ले लोटा। ले ना, बाई मन के नखरा पिए लाग हे मोला। ये दई कते लोटा हरे गा? कैसे हो? ये लोटा में तो मैं बाहिर जात हूँ दई। ये चातला कर कर करत रहो। अइसे चाय बनाही रे? बड़ सुंदर लागिस। पचर्रा हे। पचर्रा हे? हाँ। ये चाय ला पियत पियत तोर जवानी में बुढ़त काल हा आने वाला हे। अउ आज तोला मोर चाय पानी ह नहीं सुहात हे। अरे नहीं सुहात तेला नहीं सुहात कहूँ। हे, अभी काला सुहाही दई मोर हाथ के चाय पानी ह या। शुरू शुरू बिहाव करके लाय रहिस तो मोर हाथ के ला चाट के पिए। आज तोला मोर चाय ह नहीं सुहात हे पेटलू। ओ, आज काबर रिसा गे हस ओ? पहिली तो नहीं रिसात रहे पगली, आज का होगे तोला रे? काबर नहीं रिसाबो दई बता तो। हाँ। एक तो एके झन सरी घर के काम बुता ल करत हों, कोई नौकर ना चाकर नहीं हे, अउ ऊपर से चाय बना के देत हों तो चुपचाप पी लेना चाहिए ना तोला। नहीं, जब तक दू शब्द नहीं सुनाबे मोला, तोर पेट के भात नहीं पचत हे। मैं नहीं गोठियाऊँ, जाओ। ये देखे, इसने रिसा जात बाई। अरे मान जा ना मोंगरा। काय खुशी में मानूँ बता तो। एक तो घर के कतना काम बुता करत हन, हमर जिम्मेदारी ला हमन जानथन दई। तोला कभी खोज खबर ले हस घर में का होथे का नहीं होथे तेला? ते हाँसत रथस त बने लागथे वो हमर घर हरे। चला हाँस। ओकरे सेती त कथों बाई, का कथों जानथस? काय कहत? ए मोंगरा हाँस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हाँस दे ना रे, फूल सही मुचले मुस्का के। ए मोंगरा हाँस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हाँस दे ना रे, फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाए अउ तोड़ तोड़ बात मा। काबर रिसाए अउ तोड़ तोड़ बात मा। भुगवा सही मोहरा फुला के। कहि देंव ना, मोर संग मत गोठियाबे कहिके। जा इहाँ से। ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हाँस दे ना रे, फूल सही मुचले मुस्का के। अउ सुनत हस वो? फेर का होगे तोला? गांव के इतना बड़ सरपंच हों, अउ मोर से काम कराबे ते हरे? सरपंच होबे, पंचायत के, हमर घर के नहीं हो। ओकरे सेती का कथों जानथस मोंगरा? आके हवे किसानी के दिन, करबे फोकट के नखरा, करबे गौंवा नगर हो नगर, खेत बदल जब दोनों संगरा। आके हवे किसानी के दिन, करबे फोकट के नखरा, करबे गौंवा नगर हो नगर, खेत डहर जब दोनों संगरा। अउ इसने हाँसत रहिथे त माहौल बने लागथे वो। सही में। ओकरे सेती कथंव बाई। का? ए रानी हाँस दे न वो, फूल सही निकले मुस्कान दे। ए मोगरा हाँस दे न रे, फूल सही निकले मुस्कान दे। ए बाई हाँस दे न वो, फूल सही निकले मुस्कान दे। ए मोगरा हाँस दे न रे, फूल सही निकले मुस्कान दे। अब खुश? खुश हो गेंव, लेकिन अतका बेर हो गे, लइका मन कइसे घर में नइ आए हो? अभीचे तो कॉलेज से पढ़ के आइस दे नोनी मन। अरे, ओमन ला बलाते का, उंकर पढ़ाई लिखाई कइसे चलत तेला पूछते हो कि तोरे असन ए घर ले ओ घर किंजरा हाँ, मैं तो किंजरा तो ए घर ले ओ घर। मैं घूमता तेला कहास नहीं। ले लइका मन ला बलाओ, ओमन ला पूछो, ठीक है? ये टूरी मन ला एक ठन मोबाइल ला का लेके दे देंव, या दिन भर इंस्टाग्राम में वीडियो बनात ही। आओ रे टूरी हो, आज तुंहर मन के मोबाइल ला नी फोरहूँ ना तो मोरो नाम मोंगरा साहू नी होय दई हो। खुशबू, इशिका, कहाँ चल देथे दई ये मन ह? तोर पापा सरी खिसियाथे, आओ ना रे। टूरी निकले हे सज संवर के, तेला लाज नइ लागे। टूरी निकले हे सज संवर के, तेला लाज नइ लागे। बात किसी कटारी नजर मारे, तेला लाज नइ लागे। बात किसी कटारी नजर मारे, तेला लाज नइ लागे। लड़ जाते कदर मुड़ गिरी। लड़ जाते कदर मुड़ गिरी, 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 नइ जाबे कोनो करके। टूरी निकले हे सज संवर के, तेला लाज नइ लागे। टूरी निकले हे सज संवर के, तेला लाज नइ लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, तेला लाज नइ लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, तेला लाज नइ लागे। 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 नहीं ना, अतना टाइम हो गिस, अभी मोर पीछे पीछे आत रहिस खुशबू, फिर कहाँ चलिस? अतना भीड़ में कहाँ खोजों, समझ नहीं आथे। चल कोई ल पूछथों। तुमन देखे हो का भैया खुशबू ला? कहाँ हे? पीछे साइड। चल हट, मैं बुलात हूँ, हाँ। खुशबू, खुशबू। अई दीदी, का हो गे? काबर चिल्लात हस? का हो गे? चल, माँ खिसियात होही, घर तक जाबो। अउ सुनत हस दीदी? हाँ। मैं तो ना मोर सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। अच्छा। लेकिन ते बता, ते अतना सज धज के कहाँ जात हस? मैं? हाँ? घूमे, चल जाबे? अउ महूँ ल लेगबे दीदी? हाँ, चल। वाह, अभी तो माँ हा बुलात हे कि मोला बुलाए बर आहस, अभी घुमाए बर लेगहूँ कहत हस, माँ कर मोला गारी खवाबे। अच्छा, माँ गारी दिही ना? हाँ। तो चल घर चलथन, शाम के जाबो घूमे ला। हाँ, ले ठीक हे। चल ठीक हे, हाँ। चल। चल टूरी, चल टूरी, टिकरी बिने बर। चल टूरी, चल टूरी, टिकरी बिने बर। चल टूरी, चल टूरी, टिकरी बिने बर। टिकरी लेबे का चिन्हा देबे का, अइसे धीरे धीरे पतला बढ़ा देबे का। चल चल बिटिया मेरे, राधे राधे चली रखा दिया। चल चल बिटिया मेरे, राधे राधे चली रखा दिया। चल टूरा, चल टूरा, चल टूरा, चल टूरा, मौहा बेला, मौहा के बेला चिन्हा देबे का, अइसे धीरे धीरे बदला बेला लेबे का। चल चल बिटिया मेरे टूरा, राधे राधे चली रखा दिया। चल चल बिटिया मेरे टूरा, राधे राधे चली रखा दिया। चल चल बिटिया मेरे टूरा, राधे राधे चली रखा दिया। चल चल बिटिया मेरे टूरा, राधे राधे चली रखा दिया। का होगे, काबर मारत हस? का होगे, घर आ गेन चल? घर आ गेन दीदी। तैं कइसे? Hello mom. लइका बना। फेर का होगे तोला वो? ये हमर खुशबू हा 22 साल के हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ अभी तक ले मॉम पे हूँ कहाथे। ओहो, निच्चट अड़ही हो जात हस रे, देखते देखत तें हा। ओतकीच बात बर में अड़ही, अनपढ़, जाहिल, गंवार, औरत दुनिया भर के सुनना पड़थे, नारी पुरानी बोला दे। तोर लइका कहाँ जाथे? कॉलेज जाथे वो, पढ़े ल कॉलेज। जानत हो गा, फेर अभी तक ले मॉम पे हूँ कहि दे। सुनही ते मन का कही, सारी हाँसही मोला, अभी तक ले लइका, लइका च हे कहिके। अरे अंग्रेजी में माँ मन ला मॉम बोलथे, समझ गे? माँ कहिसे? छी दाई, मोर समझ में नहीं आता तो। समझ, समझ, कहाँ इशिका, खुशबू, एती आओ तो। हाँ पापा। हाँ, हाँ, हाँ। पाँव परत हँव पापा। खुशी रहो बेटी हो, खुशी रहो रे। तुम मन ला दूनों झन ला देख के मैं जियत हँव। तोर माँ तो रात दिन किटी काटा रे घर। हाँ, हाँ, मैं तो तोर छाती में बैठ के मूंग दलत हँव, बरा बनाहूँ कहिके। भर मोरे बारे में चारी चुगली करत रथस, मैं तोला नी सुहांव का गा? कइसे हो? महूं तोला एक कन पसंद नी करंव। डौका बदले के होतिस तो सट ले बदल देतेंव, हैं? फेर काला गोठियांव या, हमर छत्तीसगढ़ के नारी मन ह, जेला एक बार अपन पति समझथे, उही भगवान, उही परमेश्वर। तेकरे सेती खटत रथंव तुंहर घर में मैं। ओहो, एती आ, इसी का खुशबू, एती आ तो। काय पापा? तोर माँ ल काबर अंग्रेजी में बोल दे हवस वो? ओहो पापा, तहूं हा, अब ओतना बड़ कॉलेज में पढ़ाई करथों त मोर सब टीचर मन इंग्लिश में बात करथे, हाँ। मोर सहेली मन भी इंग्लिश में बात करथे। अच्छा, अच्छा। त मैं भी माँ संग इंग्लिश में बात कर देंव। हाँ। मैं माँ ला बोलेंव, "हेलो मॉम, हाय मॉम," कहिके। तेमे मोर का गलती पापा? ओहो, ते बढ़िया बोले बेटी, लेकिन जानत हस हमन छत्तीसगढ़ के आदमी, ठीक है? घर में आथस ना, छत्तीसगढ़ी भाषा बोले कर वो, तोर अंग्रेजी ला तोर कॉलेज में रहन दे कर वो। अरे ठीक है पापा। एक दिन के बात बतात हंव, एती आ। काय बात हरे गा? जब तोर माँ ल मांगे ल गे रहेंव ना, तोर माँ ह मत सुने। हाँ। तोर दादा जिंदा रहिस, ठीक है? पानी धर के आइस तोर माँ ह। हाँ। अउ ओतकी बेर देखेंव पानी धर के आइस ना, रिजेक्ट। नी मांगों कहाथे। सुन दादी कहानी। कइसे ठगा दे भैंसा पेटला, हैं? ए ह मोला नी मांगों कहिया, ए ह मोला सगा देखे बर गे रहिस, त मैं ह एला पसंद नी करत रहेंव भाई। कहाँ मैं अतका सुंदर, कमसिन, ब्यूटीफुल, अउ कहाँ ये लोदलोदा भैंसा? एक तो चिरहा सही बनियाइन अउ बोरी असन चड्डा ल पहिन के मोला देखे बर गे रहे। मैं देखते साथ मना कर देंव, छी रे, अइसने बर कोन सही रही कहिके। मोर बर तो एक से बढ़ के एक रिश्ता आय, का पुलिस वाला, का इंजीनियर, का कलेक्टर, का डॉक्टर, लाइन लगे रहे सरी कर। हाय रे मेरी फूटी किस्मत। हमर माँ का कहिस जानथो? ए दे बेटी, घर में पहली बार सगा ह आय हे वो, पहली बर ले बर ले, पहली फर ले फर ले। घर में सगा हे, चल दे कहिस त मैं आ गेंव दई। का देखथों एकर घर के हालत ला या। एक तरफ पैरा छवा रहा है, दूसरा तरफ झिल्ली। उसने हालत में रहिस एकर घर हा। जब से घर में मोर कदम हा परे हे तो अतका सुघर घर कुरिया ल बनाए हन। ते मोरे लइका मन करा मोरे बेइज्जती करथस बन भैंसा। समझा रे तोर माँ ला, समझा। कइसे करथस माँ? रोज रोज झगड़ा, रात दिन किटिर कटर। तोरे सेती घर के माहौल ह बिगड़त हे। हाँ। तेकरे सेती पापा दादा घर में नइ रहय। नइ रह। भारी अपन पापा के तरफदारी करत हस रे, पापा की परी। हैं? एती आ तो ते, हाँ। मोरे जनमाए लइका मोला ज्ञान देबे ते, हाँ। तोर कॉलेज के छुट्टी ह 3 बजे हो जाथे नोनी, तो ते हा 6-7 बजे कइसे आथस? दिन भर कहाँ मरे रथस? अरे नी मारे, वो लइका मन बिहाव करे के लइक होगे, तोला समझ नहीं आय का वो? तो हाँ, चुप। तो चले नहीं, जाओ रे। अइसे डरा के रखना चाहिए अपन के डौका ला। मुट्ठी में रखना चाहिए, काबू में, तब जाके जिंदगी ह चलथे। कुछ सीखो या मोंगरा साहू से, काम आही। और जिसको ज्यादा जानकारी चाहिए, मेरे इंस्टा आईडी मोंगरा साहू 55 पे फॉलो करो। ए माँ, जानत हस माँ, मोर कॉलेज के छुट्टी तो 3 बजे हो गे रहिस हे, लेकिन ना मैं अपन सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। कहाँ? जेती मड़ई होथे ना माँ, ओती घूमे बर गे रहेन। अई। अउ जानत हस माँ, मैं मड़ई घूमे बर गे रहेंव ना, हाँ। ओती अब्बड़ अकन कहीं कुछु खाए हंव। का का खाए हस बे? बताओ। हाँ। एग रोल, हाँ। चिकन चिल्ली, हाँ। पानी पूरी, हाँ। सेव पूरी, हाँ। रसगुल्ला, चमचम, हाँ। अंडा। का कहे? का कहिस रे? अंडा। मोर करम फाट गे दई, अंडा ला झन खाबे रे टूरी। काबर? गैस हो जाथे बेटी। गैस हो जाथे? हम तो पापा से बोल देबे, रात भर बाजत रहिबे, धम, धम, धम। ते काबर बताए, तोर माँ ह पानी लगाए टूरी मोर बर। मैं का जानों गा? एक कनी सुते नी सकों वो, मस्त नींद ह परत तन 4 बजे सन डुम। अई, मैं एती तेती देखथों रे, कहाँ का टेरेन खुसर गे हमर घर में 4 बजे हॉर्न देथे कहिके। कहाँ का टेरेन चलही, घर में तो रेडियो ह बाजत हे। कैसे रे? बदरू नहीं तो। अइसे करो, तुम मन घर में रहो नोनी हो, मैं जात हूँ पंचायत तनी, नहूँ त इसने झगड़ा करत रही मोर से। अउ सुन ना। फेर का होगे, नहीं जाहूँ तहन फेर खींचे। का होगे गुड्डी? कुछ नहीं होय मोर गुड्डू। भुलवारे बर तो बने जानथस। मया प्रीत ला जानस नहीं लड़का। ले बताई दारवा। एदे जी पंचायत ले आत रहिबे ना, हाँ। तो टेलर करा ले, हाँ। मोर ब्लाउज ला लान देबे ना, सिलाए बर दे हो। एक ठन ला रोज के पहिनत हों दई। तो मैं लाऊंगा, मोला तो नहीं लानस? हाँ। तो ब्लाउज लाने बर एको झन सेटिंग बनाओ। अरे, दो दो झन लइका हे घर में, वो मन ला कथे, तो पंचायत जाके बेर मुँह चेह दिखथे रे। ये कइसे भोकवाय दई? कहीं भी चीज के जरूरत रही, वो तो अपन के घर के घर वाला नहीं कहूँ तो दूसरा डौका मन ला कहूँ का? ओहो, ले चुपे चाप रह मोंगरा, ओकरे सेती कथे ना, नारी सन देवता हर तिहार हमर घर। हाँ, जा घूमत रह बे अर्धनारी मन संग, हाय हाय, कइसे दिकर मन संग, जा। कइसे गोठियाथस माँ तहूँ हा? हाँ, चुप रह टूरी। अब घर में दू दू झन बेटी हवन त हमन ला नहीं कथेस, हमन लान देतेन तोर ब्लाउज ला। हाँ। लेकिन नहीं, तोला तो पापच के प्राण लेना हे। समझा रे। खेतुल मसक दो का। पापा! ते कइसे करथस वो? ते हमर बात ला मानतेस नोनी, तो तोर पापा संग झगड़ा होय के नौबत नहीं आतिस। तोला तो तोर मोबाइल से फुर्सत नहीं मिले दई हे। आज के बाद तो मोबाइल में रिचार्ज कराना बंद। मत करवा ना, मत करवा, ते नहीं करवाबे, पापा करवाही। हाँ। पापा करवाही। तोर पापा कर नहीं रहा पैसा, ओकर पैसा तो मोर तिजोरी में रथे। अरे, अउ ते हमर लइका ल मत मारे कर, एको दिन मारे तो पटक पटक दूंगा। हाथ कचार दूं, दिमाग खराब। ते मोला पटकबे? हाँ। मैं हा तोला पटकहूं तो उठे घलो नहीं सकस। अरे, ए, रहूं तो इसने वो भाई के जात पंचायत है, ठीक है बेटी? हाँ पापा। हाँ, एको मुटका मार दूं का रे अभी सबके सामने में। पापा। काय हो गे वो? मोर बर खउवा लानबे। तोर बर तो लाहूं बेटी, जरूर लाहूं रे। अबे जी। फेर का खंगे कर रहे? मोर बर पौवा। कब ले शुरू कर डारे ते हम? ये भगवान, एक पाव जलेबी कहात रहों, बने सुने नहीं करते हो एकदम तोर से। भाषा उटपुटांग हे, वही में चलत हवे, ठीक है? जा भाई, हाँ। टाटा, बाय बाय। मोर बर गुपचुप। चुप रहना रे, तोर माँ बाप हाँ, नहीं सुने, पापा। फिर सुनही तो काय तुम्हार उल्टा पुल्टा विदेशी चीज मन ला खाथो, नोनी मत खाए करो रे। खाए के रे माँ? पेट पिराथे जानी। नहीं पिरा। गुपचुप करत हे दई, हमर भारत देश में कहीं खाए पिए के कमी हे का, बता तू? हमर जमाना में दई, गौकी नहीं ठोको। अतकी बड़े जुआर के लाडू ला सुबह कुन खाबे त हम दिन भर उपास, ना तो भूख लगे ना तो प्यास। अउ आजकल ये दे नानचुक गुपचुप फुट ले फूट जाथे। अतकी बड़े गुपचुप का मुंह ला फारत हे, हाँ? मत खाबे नोनी, पेट पिराथे रे। खात रबे पुरुक पुरुक, हागत रबे चुरुक चुरुक, है। एक तो अतका सुंदर हीरोइन असन दिखत हस दई, मोर असन मोटा जाबे खा खा के, तहन बने नहीं दिखस जाने। ठीक है माँ। मत, ये दई मैं भुला गेंव यार। काला? तोर पापा है ना, पंचायत ले आके मोला चाय बना के इसे, अउ चाय के चक्कर में मैं गैस ला बंद करे बर भुला गेंव नोनी, अउ मैं फूल गोभी सब्जी चढ़ा डारे हूँ। तब मैं कैसे करूँ? जा बेटी, गैस ला बंद कर दे बचाओ। मैं नहीं जाऊँ माँ, खुशबू के नाच घर में था। मोर लाडली दुलोरिन बेटी ला इसने काम बुता नहीं कराऊं दई। मोर खुशबू ला पढ़ाऊं लिखाऊं, मास्टरिन बनाहूं, कलेक्टरिन बनाहूं, चोरनी नहीं, चोरनी नहीं दई। चोरनी? डॉक्टरिन बनाहूं। अरे तोला सूजी लगाहूं। अउ मैं हम। मोर बर तो बेटी लाइन लगे हे, टूरा मन के रिश्ता आथे वो, एक से बढ़ के एक रिश्ता, ये सब बिहाव करा दो। मैं नहीं करूँ माँ, मेरी शादी। दे दे बताई जवान लड़की मैं नहीं करूँ ना माँ। तोर शादी मैं करहूँ, मैं एक ठे जिम्मेदारी से मुक्ति हो जाहूँ दई, मोर बने लागी। ठीक है। माँ, जानत हस माँ, दीदी ला ओ दिन एक झन लड़का देखे बर आए रिहिस ना। हाँ। ओ जीजा मस्त हाबे। ते हा कते करा देख डारे हस? मैं तो रंधनी कुरिया चुपचाप लुका के देखे हूँ। अच्छा, ले ठीक है। अउ सुनत हस माँ? हाँ। जीजा हा ना, हाँ। दीदी ला 500 दिस हे, ओला मोला देबे। ये भगवान, एला पैसा धरा के गे सगा मन, तेकरो बर नियत ला गड़ा डारे हे। तोर पैसा ला मांगत हे खुशबू हा, दे दो या? नहीं देबे माँ, मोटो के काबर दे रही? काबर नहीं देबे, काबर नहीं देबे? अउ मैं हमर ले एक सरी कहीं कुछ खाए के लाने ना, ते कैसे अकेला खा लेस खाबड़ी? अब रुक जा, तो मारू मैं तोला, ते मोर संग झगड़ा लागबे। परेशान हो गेंव दई, एकर मन के झगड़ा के मारे में। काबर अइसने लड़त रहो थोरे 24 घंटा तुमन ह? जब तक घर में हो तो प्यार से रहे करो नोनी, जब बिहाव करा के दे दो ना, तो एक दूसरा के मुख ला देखे बर तरस जाहू तुमन ह। काबर तरसबोन वो? हमन तो शादी होके एक के घर में जाबो। काकर घर रे? बड़े बर जाहूँ मैं, अउ छोटे बर जाही खुशबू। आ तोहर सासुर संग घूमे बर जाहूँ मैं, हाँ। हाँ, जा, जा, तहन पापा ला बताहूँ मैं, हाँ। अउ मार खाहूँ मैं, हाँ। मजाक करत हँव टूरी। ठीक है माँ। ये भगवान, सब्जी जल जाही नोनी, जा ना उतारबे, तहन नहीं खाओ कबे। ले ठीक है, मैं जात हूँ। ओए नोनी। काहे? तोर पापा ल कहूँ या, ये कुछ नौकर ल खोज। नहीं देख, तो मोर से काम बुता नहीं हो सकत, देख, अतका हाँ, माँ ले चल, ठीक है, हम भी मन जाबन। चल। छत्तीसगढ़िया किसान, तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान, तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान, तोला करथों नमन। धरती के भगवान, तोला करथों नमन। धरती के भगवान, तोला करथों नमन। दीन दुखिया के लाज रखइया रे। दीन दुखिया के लाज रखइया, तोर सत सत नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन, छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। चल, महूँ एक तो गरीब आदमी, अउ रस्ता म अइसे रेंगत हों, ते मोला रस्ता पता नइ चलत हे कि कतका बेर 2 बजने वाला हे। अब मोर राजा बेटा कहे कि बाबूजी, आज मैं शहर ले घर आवत हों। अब कोन जानी मोर राजा बेटा कतका बेर आ जाही ना, कतका बेर। अउ कोनो मोला घर में नइ देखही, त गुस्सा के मारे कोन जानी का न का कर डारही। अउ ओकर गुस्सा से बचना हे, त मोला जल्दी घर जाय लागही। चल, मोर राजा बेटा आतेच होही, चल घर डहर जाथों, चल चलथों घर डहर। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार को मिलोगे हमें भी जानम कहीं न कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। तुम हो मेरे महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। तुम हो मेरे महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में। हम कितना मगरूर हुए, हम दुनिया से चूर हुए। ये बेकरारी ना अब होगा कम, अब होगा कम। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, कि दिल बेकरार करेंगे नहीं। हे, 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 ला, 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 हे, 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 आ, हा, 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 हा। ला, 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 आ, हा, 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 हा। चल, शहर से निकले मोला बहुत समय होगे और आज मोर बाबूजी ले पता हे कि ओकर राजा बेटा आने वाला हे। जब मोर बाबूजी ले पता चल जाथे ना कि ओकर राजा बेटा आने वाला हे, तो जेकर बइठे बइठे ले मोर इंतजार करत हे, ओकर ले एक पल भी नइ हटे। एकर से अच्छा अपन बाबूजी ला ज्यादा इंतजार न करा के जल्दी घर चलथंव और घर जाके अपन बाबूजी ला आवाज लगाथंव। बाबूजी, ओ बाबूजी। चल, लगथे मोर राजा बेटा आगे तइसे लागथे। चल, बाहर में निकल के देखथंव। अरे राजा बेटा तैं। बाबूजी। राजा। बाबूजी। राजा। कइसे करथस रे? सियान सामरथ आदमी ल तैं घानी मुनी कस किंजार डारथस, अउ तोर हाथ ले छूट गेंव नहीं, त राम नाम सत्य हो जाही मोर ही कर। ए बाबूजी, तैं कइसे बात करथस? एक तो आज मैं शहर से घर आए हंव त भी मरे के बात करथस। सुनत हस बाबूजी, अभी तो तोर उमर बहुत लंबा हे, अभी तो तैं 100 साल जीबे। अउ पता हे, अभी तो तोला अपन कंधा में बिठा के चार दांव घुमाहूं बाबूजी। ए राजा। हाँ बाबूजी। तैं मोला अपन कंधा में बइठार के चारों धाम घुमाहूं कथस रे? हाँ। संसार में कोई अइसन लइका होही राजा, तेन ह तोर टाइप के सोचथे बेटा, अउ तैं कथस कि अपन कंधा में बइठार के मोला चारों धाम घुमाहूं कथस रे। बाबूजी, का मैं एक छोटे से बात बोलेंव त तोला रटा धुआ लागिस? हाँ। तैं का सोचे रहेस कि तोर राजा बेटा शहर में पढ़ाई करथे, एकर मतलब ये नहीं कि जतना भी आदर, व्यवहार, संस्कृति, सभ्यता सिखाय, सब ला भुला जाही करके। बाबूजी, मैं कुछ नहीं भूलेंव, मोला सब याद हे। काबर के जानथस? काबर के मैं तोर बेटा हंव बाबूजी, काबर के मैं छत्तीसगढ़िया हंव। सही बात त कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। तोला एक ठक बात अउ पूछना चाहत हंव रे। बाबूजी, अब मैं शहर से घर आ गे हंव ना, एक बात का त 10 बात पूछ सकथस। बेटा राजा, शहर में तोर पढ़ाई लिखाई बने चलत ना? अच्छा, मोर पढ़ाई लिखाई के बात करथस बाबूजी? मोर पढ़ाई लिखाई तो फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी, फर्स्ट क्लास चलत हे। हाँ, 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 महूं इही चाहत हंव राजा, तैं अच्छा पढ़ लिख, अच्छा बड़े ऑफिसर बन, कलेक्टर बन, अउ बड़े से बड़े पद में जाके बेटा तोर नाम ला रोशन करबे रे, अउ तोर साथ साथ मोरो नाम ला रोशन करबे बेटा। इही मोर गरीब के सपना हे रे, इही मोर गरीब के सपना हे। बाबूजी, जेन तो सपना देखे हस ना, तोर सपना तोर राजा बेटा एक न एक दिन जरूर पूरा करके रही बाबूजी। काबर कि जानथस, आज के दुनिया में ना अइसे कोनो काम नामुमकिन हे जेला इंसान न कर सके। मैं भी कड़ी मेहनत, सच्चे लगन से पढ़ाई करहूं अउ कोई ना कोई पद में तो जरूर जाहूं बाबूजी। अउ पता हे, जब कोई ना कोई पद में चल दूहूं ना, तैं गांव के गली में रेंगबे त सब गांव वाला मन देख के कही, "देख, ओदे राजा के बाबूजी जाथे" करके। सही बात ल कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। ओतका दूर ले शहर ले आएस बेटा, त आए में कोई परेशानी थोड़े होइस? ओह, बाबूजी, मैं कोई छोटे बच्चा थोड़ी ना हंव, जो मोला आए में परेशानी। मैं तो फुल एंजॉय करत हंव बाबूजी, एंजॉय करत। अइसे का? अउ कोई समस्या थोड़े? अच्छा, समस्या पूछेस? बस एक छोटे से समस्या हे बाबूजी, छोटे से। ए राजा, मैं तोला पाल पोंस के नानचिक ले बड़े करे हंव रे, अउ हर समस्या तो पूरा करत करत आए हंव बेटा, लेकिन आज अचानक का समस्या आ गे रे, का बात हे बेटा? बाबूजी, तैं तो जानत हस कि तोर राजा बेटा बचपन से शहर में पढ़ाई करत हे। हाँ। अउ पता हे, मोर कॉलेज के जो परीक्षा हे ना बाबूजी, बहुत नजदीक में आ गे, मोला अपन कॉलेज के परीक्षा फीस पटाना रहिसे बस। अच्छा, परीक्षा फीस बर कथस? कतका हे तोर परीक्षा फीस? अच्छा, मोर परीक्षा फीस ला पूछेस? हाँ। बाबूजी, मोर परीक्षा फीस हे 10,000 बाबूजी, 10,000। 10,000? मोर राजा बेटा कथे कि परीक्षा फीस 10,000। एक तो मैं गरीब आदमी, घर में धान चाउर नइ हे, रुपया पइसा नइ हे, अउ एकर बर मैं कहाँ 10,000 रुपया लानहूं? अब पइसा कौड़ी नइ हे कहूं, तहन अपन पढ़ाई लिखाई छोड़ दिही, अउ मोर सन घर में रहे बर लग जाही। एकर ले मोर एके झन राजा बेटा हे, एकर बर कइसनो करके 10,000 रुपया के व्यवस्था करहूं, अउ मोर राजा बेटा ला शहर में पढ़ा के रहूं। ए राजा। हाँ बाबूजी। तैं पइसा बर चिंता मत कर। अच्छा, व्यवस्था हो जाही ना? हाँ, व्यवस्था हो जाही। पक्का? पक्का। ठीक हे बाबूजी, एक तो बहुत दिन बाद मैं अपन गांव में आए हंव ना, जाथंव अपन मित्र दोस्त संगवारी से मिल लेथंव, ओकर बाद जितना पैसा लाबे, सबेरे सबेरे शहर निकल जाहूं। हाँ। ठीक हे बाबूजी, पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। चल, मोर राजा बेटा ला कहि देंव कि 10,000 रुपया के व्यवस्था हो जाही, लेकिन 10,000 रुपया मैं लानहूं त लानहूं कहाँ ले? अउ कोन दिही मोला 10,000 रुपया? काकर कर जांव मैं 10,000 रुपया बर? कोन ल मांगहूं? एकाध 2,000 होतिस त वो दुकान वाला ल मांग डारतेंव, अउ बनी भूती करके वो 2,000 रुपया ल छूट डारतेंव। ये तो 10-10 हजार रुपया कथे, कइसे करंव? काकर कर जांव? का करंव भगवान? हाँ, ये काम करथंव, जेन मालिक कर मैं पहिली काम करत रहेंव ना, उही मालिक हा मोला 10,000 रुपया दे सकथे। कइसे? 5000 मोर पहिली के पुराना पइसा बाँचे, ओला मांग लुहूँ, अउ 5000 एडवांस के रुपया अउ मांग लुहूँ। दोनों मिला के 10,000 हो जाही, अउ 10,000 हो जाही तहान मोर राजा बेटा लेके दे दुहूँ। चल, उही मालिक के घर जाथों पइसा बर। चल, चलथों मालिक के घर। चल, जाथों मालिक के घर। छत्तीसगढ़ के भुइयां मा हो, हो, हो। छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग मोर जागे रे, जागे रे हो, हो। छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ला कहिथे संगी धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा गा। छत्तीसगढ़ के भुइयां मा, ओ हो हो, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग मोरे जागे रे, जागे रे हो। छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ला कहिथे संगी धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा गा। ए दे मालिक के घर तो आ गेंव। अउ मालिक हा घर में हाबे धुन नइ हे, इकर चिल्ला के देखथों मालिक ला। मालिक, मालिक घर में हाबस गा? फेर कोन आय गा? दिन भर दस्तखत कराई, आराम भी करन नइ दे आदमी मन, कोन कोन आ जाथे। या मंगलू तैं, बहुत दिन बाद। या, वहाँ पर जय हो भैया, जय हो, बड़ा खुशी होइस तोला देखे ते। अउ हमर घर सरपंचिन घलो कहत रहिस, काम बुता बहुत ज्यादा बढ़ गे हे। हाँ। त मोला सुरता आगे मंगलू, काम बुता में लग जाते का कहत रहिस। ए मालिक, हाँ। मैं काम बुता करे बर नइ आय हँव मालिक। फेर कइसे होगे जी? मालिक, हाँ, हाँ। मोर कर एक ठक बहुत बड़ समस्या आ गे हे मालिक। देख मंगलू, तोर हर बार समस्या के समाधान करे हँव, लेकिन इधर बहुत दिन बाद आएस, का बात हे तेला बता। मालिक, हाँ। तैं तो जानत हस, हाँ, कि एक झन मोर राजा बेटा हे। अच्छा, अच्छा, वो बताए रहेस तैं। अउ ओला मैं हा, हाँ। शहर में पढ़ात हँव मालिक। ओहो। अउ ओकर बर मोला 10,000 रुपया के जरूरत हे मालिक। अच्छा। तब मैं ये सोच के आय रहेंव, हाँ। जतका पन मैं भगवान ला नइ मानों मालिक, हाँ। ओकर से बढ़ के मैं तोला मानथों अउ तोर पर भरोसा करके आय हँव मालिक, विश्वास करके आय हँव। अरे साफ साफ बताबे जी, का बात हे, कुछु बताबे। मैं अइसे कहत रहेंव मालिक, हाँ, हाँ। मोर पहिली के पुराना पइसा बाँचे 5000, ओला दे देतेस, अउ 5000 एडवांस के रूप में अउ दे देते कहि आय हँव मालिक। ए मंगलू, आज कतका दिन बाद तोर शकल दिखाय बेटा? हैं? 5 महीना होत मालिक। 5 महीना बाद आत हस, 5000 ला भी सुरता रखे। तोर कारण मैं कितना फसल बोए रहेंव तैं, तहीं बोले रहेस ना, इकर खेत ला ले, उकर खेत ला ले, लेकिन जब खेत ला ले, जब काम के जरूरत पड़ी, त मुलुक घर में बइठे रहे। आज फेर पइसा के जरूरत, फेर मोर पास आ। हाँ। तोला हर बार पइसा देंव मंगलू, लेकिन इधर नइ मिले। जइसे सीधा पैर आएस ना, वइसे उल्टा पैर चले जा। नइ जानत हस मोर गुस्सा बड़ा, कि कुछ भी कर सकथों, समझ गेस ना? अउ तोर कारण मोर पूरा लाख रुपया के नुकसान होय मंगलू, पइसा वइसा नइ मिले, चले जा, मतलब चले जा। नहीं मालिक, हाँ। अइसे मत कर मालिक। अच्छा। तैं पइसा नइ देबे, त मैं अउ काकर कर जाहूँ मालिक? हाँ। अउ कोन ला मांगहूँ? अब जब तक के तैं पइसा नइ देबे, तब तक के मैं तोर घर ले नइ जाँव मालिक। ना आज ये तोर पैर ला नइ छोड़ों मालिक, मोला पइसा दे दे मालिक। ए मंगलू, छोड़ दे पैर रे, छोड़ दे। अइसे झन कर मालिक। अउ तैं सीमा से बाहिर कर दे मंगलू, तोला मालूम नहीं का? गराज के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नइ भूल पाय। तैं मोर से पइसा ले, मोर से जुबान लड़ाबे, मोर घर से निकल जा मंगलू। अउ उठ मंगलू, उठ। तोला पइसा चाहिए, वो भी गोवर्धन दाऊ से। जब कोई नौकर अइसे गिड़गिड़ाथे ना, नहीं मालिक। मोला बहुत मजा आथे मंगलू, बहुत। अइसे मत कर मालिक। मोर से पइसा लेबे गोवर्धन दाऊ से। मैं अउ कहाँ जाहूँ मालिक, अइसे कहीं भी जा, कहीं भी मर, लेकिन मोर घर से। तोला मालूम नहीं का रे? मैं चीज के घमंड करथों, धन दौलत के घमंड करथों। तोर जइसे नौकर तो बेटा चुटकी में खरीद सकथों, अउ तोर जइसे बुढ़ा शरीर में रख के भी नहीं मालिक। करहूँ का? मोर लइका के भविष्य के सवाल हे मालिक, मोला पइसा का तोर बेटा के ठेका मैं ले रखे मंगलू, हर बार पइसा दो। आवाज के बाद अगर शकल भी दिखा, जिंदा गाड़ दूहूँ मंगलू, जिंदा। नहीं मालिक। अब पइसा वाला बात करत रहे ना, जा, तोर पैसा ल खा दिस गोवर्धन दाऊ। नहीं। का करबे त कर लेबे रे, काकर कर जाबे जा, लेकिन मोर घर से निकल जा मंगलू। अउ तोर शकल भी मत दिखा बेटा, निकल जा मोर घर से। मतलब की इस दुनिया में कौन किसी का होता है। धोखा वही देता है, जिस पे भरोसा होता है। हे भगवान, जे मालिक ला मैं विश्वास करके पैसा बर गे रहेंव, उही मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस। अब मैं काकर कर पैसा बर जांव? कोन मोला 10,000 रुपया दिही? अउ मोर राजा बेटा ला का मुंह देखांव भगवान, का मुंह देखांव? यदि भीख मांग मांग के घलो इकट्ठा करहूं, तभो ले 10,000 रुपया बहुत होथे। लेकिन मोर राजा बेटा खातिर बर यदि भीख मांगे लागही, त भीख मांगत मांगत जाहूं। यदि 10,000 के व्यवस्था हो जाही, त मोर राजा बेटा के भविष्य बन जाही, भगवान, बन जाही। अइसने देवी बइगा ह मोला 100 रुपया के दान करे, वइसने कोनो सब दे दिही त मोर लइका के भविष्य बन जाही, भगवान, बन जाही। हे दुर्गा मैया, हे गांव शीतला मैया, कुछ तो रास्ता भगवान, कुछ तो रास्ता बता। हे विधाता, हे विधाता। हे विधाता। हे विधाता। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। घर नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। घर नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा मैं हो नादान गा। कइसे पढ़ाहूँ राजा मैं हो नादान गा। घर नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। घर नइये दार चाउर, कोठी नइये धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा मैं हो नादान गा। कइसे पढ़ाहूँ राजा मैं हो नादान गा। हे विधाता। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। सुबह से लेकर शाम हो गए, लेकिन देख ना, अभी तक मोर बाबूजी के पता भी नहीं चलत हे। अरे, मोर बाबूजी बोले रहिस कि बेटा राजा, तैं पैसा के चिंता झन कर, लेकिन देख ना, मोर बाबूजी अभी तक घर आए तो आए कइसे नहीं? ए बाबूजी, तैं कहाँ रुके हस? अगर आज पैसा के व्यवस्था करके नहीं आबे ना, तो आज मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही। बाबूजी, चाहे कहीं भी हो, जल्दी घर आ जा, तैं जल्दी घर आ जा बाबूजी, तैं जल्दी घर आ जा। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा ये मोर घर के बाहर से रोए के आवाज आवत हे, त बात काकर हे? अउ आवाज तो बिल्कुल जाने पहचाने से लगथे। अरे खैर छोड़, कोनो गरीब पर कोई पत्ती आन पड़े ना, ये गली से रोते हुए जात होही। फिर भी एक इंसानियत के नाते घर के बाहर म जाके देखना चाहिए कि कौन है, पता चल जाए। चल, घर के बाहर म जाके देखना चाहिए कि कौन है। बाबूजी, बाबूजी! अरे बाबूजी, का होगे तोला? अरे घर से तो आज हंसते हुए गे रहेस, मगर ऐसे का होगे जो घर रोते हुए आथस बाबूजी? का होगे तोला? मैं तोला का बताओं राजा, मैं मालिक के घर गे रहेंव रे पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस राजा। आज तोर परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव राजा, ते मोला माफ कर देबे रे, माफ कर देबे। ए बाबूजी, अगर आज पैसा के व्यवस्था नहीं हो सकिस तो कोई बात नहीं बाबूजी, मगर ये तोर आँख मा आंसू ना बिल्कुल अच्छा नहीं लगे। ते चुप हो जा बाबूजी, ते चुप हो जा। कतको दिखावा करे, भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार। बाबूजी, आज तक तो मोला छोटे से लेकर बड़े करेस, मगर आज तक तोर आँख मा कभू आंसू नहीं देखे रहेंव। मगर आज ये तोर जवान बेटे के वजह से तोर आँख मा आंसू हे ना बाबूजी। अरे एक जवान बेटे के वजह से आज तक जगह जगह ठोकर खाथस, जगह जगह तोर बदनामी होथे। ए बाबूजी, अगर ऐसे जवान बेटा के रहते एक बूढ़ा बाप के आँख मा आंसू होथे ना, अरे ऐसे जवान बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं है। ऐसे जवान बेटा ला तो मर जाना चाहिए बाबूजी। ए राजा, ऐसे मरे के बात मत करबे रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत मर जाही। ए बाबूजी, तैं कैसे बात करथस? अगर तैं ऐसे बात करबे तो मोर का होही बाबूजी, मोर का होही। बाबूजी, आज देख, अरे जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक के नाम तैं भगवान से पहले लेवत रहेस, आज वो माली के वजह से तोर आँख में आंसू आय ना बाबूजी। हे बाबूजी, आज जेन माली के वजह से तोर आँख में आंसू आय ना, ये आंसू के बदला वो माली से मैं एक ना एक दिन लेके जरूर रहूँ बाबूजी, बदला लेके जरूर रहूँ मैं। ए राजा। हाँ बाबूजी। बदला लेके चक्कर में रे कोई ऐसे उल्टा सीधा काम मत करबे राजा। ते नी जानस बेटा, ये बड़े आदमी मन के पहुंच ह बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे। ए बाबूजी, हमर बड़े आदमी कर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी के इज्जत ला कभी कीचड़ समान समझ के उछाल दी। अरे हमर गरीबी के मजाक उड़ाई। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, अरे कतना इज्जत वाला बनथे। आज मैं धरती माता के कसम खा के कहत हूँ बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला तोड़ के अगर तोर चरण में नहीं झुका ना, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। बाबूजी, फिर रोना बंद कर, चुप हो जा बाबूजी, चुप हो जा, चुप हो जा। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक होना है, आदमी एक होना है। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक न होना है, आदमी एक न होना। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। ले ना, मैं तो आ गे हूँ। इकरत बता रहिस ओकर घर ला, कते कर हावे दे, चिल्ला के देखो। मोंगरा दीदी, ए मोंगरा दीदी, मोंगरा दीदी, अरे कहाँ हो? अरे नंदनी भाभी, तैं कहाँ जात हस ये? आई, तुम्हरे घर तो आए हूँ लाडो। अच्छा, हमर घर आए हो? हाँ। काय करे ला? मेहंदी लगाए ला बुलाए तोर मम्मी, तो आए रहे हूँ। अच्छा, मोर माँ बुलाए हे। हाँ। माँ तो नहीं, पापा हे, बुला। पापा, बुला। पापा। फिर का हो गया? या, नंदनी ब्यूटी पार्लर वाली। त, बाप रे सगा। खुशी रहो, खुशी रहो। कैसे आना होइस? तुम्हरे घर के बुला रहिस, मेहंदी लगाए ला तो आए रहे हूँ। ओहो, तोर माँ के पानी मानी के सवांग हे। तोर माँ कहाँ गे हो? माँ, हाँ? माँ तरिया साइड गे पापा। तरिया साइड रह गे। घर में नल लगे हो, तरिया साइड गे। घर में नल लगे हे कहा था, पंचायत तो नहीं, नल बिगड़ गे पापा, सरी काम बूता कर करके डोकरी सही हो जात। माँ तोला का बोलिस माँ? का बोले रहिस वो? का बोलिस नौकर ला बोलिस ना? अरे त मैं भुला गया, ऐसे करता हूँ, आज पंचायत के काम ला बंद कर देता हूँ, ठीक है? ठीक है पापा। मैं जाता हूँ नौकर खोजे ला, तो तें ना नंदनी ख्याल रखे रह, का का बना खवाना है, खवाना। ठीक है ना पापा। अब तोर माँ ल बता देबे, वो भरोसी नहीं तन मोर ऊपर खिसियाथे जानथस ना। ठीक है। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। चल नंदनी भाभी। चल। राम राम जी। राम राम राम। नौकर खोजत हूँ।